उनका एगो बबुआ रहले रूप के भरल खजाना। वीर सेन के पुत्र राजा नल रहले, ऐसन सुंदर रहले कि वैसन सुंदरता देवता लोग में भी केहू ना रहे। एक दिन के बात है कि राजा नल स्नान करे खातिर सरोवर के किनार पर गईले। कुछ हंस पंछी चलत रहे। राजा नल एगो हंस के पकड़ रहे। हंस रोवे लगले, कहे कि राजा ओ पति वेग छाड़ी दे मोही, कन्या एक मिला वही तो ही। राजा अरे हमरा के छोड़ दो, जैसन तहार रूप बा वैसन के रूप राजा भीम के बेटी दमयंती बाड़ी। 3 गो बेटा बाड़े, दम दांत दमन, आ बेटी एगो दमयंती बाड़ी। ओ दमयंती से कह के हम तोहार विवाह करा दे। ए भैया बस राजा नल छोड़ रहे वो हंस के, आ हंस वहां से उड़ल चल गई रे देश विधव्र में। दमयंती जहाँ सखी लोग के संगे बैठल रही, वही जा जाके हंस घूमे लगले। दमयंती चाहली कि हंस के पकड़ ली, तले हंस कहले कि ये दमयंती अरे हमरा के पकड़ के का पैबू, राजा नल के पकड़ जेकरा से तहार जीवन नाय पार हो जाए। कहली दमयंती हंस, कहले हंस की जैसन तारू बा वैसने राजा नल के रूप। तो का दमयंती कहली, का कहली आरे कहती है सजना से, आरे कहती है सजना से कि प्यार ले लेनी सिंदूरा सिन्होरा में, सिंदूरा सिन्होरा में हमार ले ले, सिंदूरा सिन्होरा में हमार सिंदूरा सिन्होरा में हमार ले ले, सिंदूरा सिन्होरा हमारा स्वयंवर के नवा धराता, राजा महाराजा की हम निवताती। जहिया हमार सेम्बर हुई, ओ सेम्बर में राजा नल है, और राजा नल के हम गला में माला डाले। हंस यहाँ से उड़ गई रे, आ उड़ के चल गई निषद देश में। आ जाके बतिया राजा नल से बता के हंस उड़ के वहां से चलता रहे। जहिया से हंस दमयंती से राजा नल के बारे में कह के गई रे, उस दिने से दमयंती के ना भोजन निमन लागता, ना रात के नींद निमन लागता। मन में विचार करता रही कि कैसे हमार पति राजा नल हो जाए। सोचा दमयंती आज अपना ही मन रे सजनी निकला के ना भोजना रे सजनी निकला के ना भोजना रे सजनी
सजनी। अब दिन प्रतिदिन दमयंती के हालत खराब होने लगल। राजा भीम जब बेटी के दशा देखले तो मन में विचार कैले कि काहे ना इनकर स्वयंवर कर दी, आ जेकरा घर में ई माला डली है ओकरे से विवाह कर दी। बस यह सोच के राजा भीम अरे लिखी पोतिया राजा भीम भेजा, लिखी पोतिया राजा पितलों के दिहल खामाई है, आहे पितलों के दिहल खामाई आहे पितलों के दिहल खामाई है, आहे पितलों के दिहल खामाई अरे जाऊ जाऊ पितर सब राजा कछे हरिया, जाऊ जाऊ राजा को तोरिया, अरे खबर देहु ना जनाई है, आए खबर देहु ना जनाई आहे खबर देहु ना जानाई हे भैया। राजा भीम ब्राह्मण लोग के भेजले। अब ब्राह्मण लोग चलल हर एक रजवार में खबर कई कि राजा भीम अपना बेटी दमयंती के स्वयंवर कैले बड़े, आ वो स्वयंवर में दमयंती जकरा घर में माला डली है वो रानी बनी है, अपना राज छेड़ के दी है। ए भैया अब देखिए एगो पाती लिखे दमयंती राजा नल के लगे भेजली। राजा नल वो पाती के जब पढ़ले बड़ा खुश भइले कि हंस के कहल बात सही हो जाई बुझाता। ई बतिया जब तीन लोग के डाकिया नारद जी सुनले तो नारद जी चल गए इंद्रासन में, आ जाके इंद्र से कहले कि राजा भीम अपना बेटी दमयंती के स्वयंवर कैले बड़े, आ दमयंती ऐसा सुंदर देवता लोग के नारी लोग में भी केहू नहीं खे। दमयंती जकरा घर में माला डली है ओकरे से दमयंती के विवाह हुई। इंद्र कहले कि तब तो हम दमयंती के स्वयंवर में चले। वही जा जमराज बैठा रहे कहले कि तब तो हमहू चले। अगिन देवता कहले कि तब हमहू ना माने, तब वरुण देवता कहले कि हम काहे माने, भाई हमारे घर में माला डाल दे। चारू देवता लोग अपन अपन विमान मंगा के आ चल दिया दमयंती के स्वयंवर में। आ एने राजा नल रथ पर सवार होकर चल जाते रहे, चारों देवता लोग आकाश मार्ग में रहे, आ राजा नल धरती पर चल जाते रहे। बीच रहिया में राजा नल भेटले, देवता लोग से बात हो गई। बीच रहिया में राजा नल भेटले, बीच रहिया में राजा नल भेटले, देवता लोग से बात हो गई। तनी कहना खबरिया पहले तैयारिया तनी कहना खबरिया जोरी जोरी कनवा गिरहिया में घाट हो गई। जोरी जोरी कनवा गिरहिया में घाट हो गई। अपन विमान उतार दिया कर के राजा कहाँ जाता रहा, कहले कि दमयंती के स्वयंवर में जाता नहीं। दमयंती हमारे घर में माला डली है, दमयंती के हम रानी बना है, अपना राज के लेके जाए। चारू देवता लोग मन में विचार करे लागल कि तब तो दमयंती हमनी के घर में माला कबो ना डली है, काहे कि राजा ऐसा हमनी सुंदर है नहीं। कहले इंद्र की राजा है पाती ले चल जा महल में, जाके दमयंती से बोल दो कि तहरा स्वयंवर में तहरा खातिर 4 जना देवता इंद्र वरुण अगिन जमरा जा रहे बड़े।
जब भी माला डली है तो केहू देवते के गला में माला डली है। कहले राजा नल की जौना काम खातिर हुआ लो जातनी और वही काम खातिर हम हो जातनी। तो फिर धावन काहे बनी? इंद्र कहले कि राजा नल अब श्राप देव रूप तहर बाग के रूप हो जाई की तो कहल मानो अनंत श्राप। तो राजा सोचले कि जाए द्वार पर तो सिपाही हुई है, महल में जाए ना दी है। इंद्र कहले कि जा तारा की जातों में केहू ना देखी और से आवतों में केहू ना देखी। ए भैया बस पाती लेके राजा नल चल गई महल में। दमयंती सखियों के संग बैठल रही जी जब पहुंचले आ दमयंती जब राजा नल के रूप देखली मूर्छा लाग गई, धरती पर गिर गई। सखी लोग पानी के छीटा दियल होश भई। पूछली कि घर कहाँ बा अपन? कहले कि निसर देश में। कहली कि नाम काबा? कहले कि नल। कहली कि वह महल में केगा चलिए यहाँ? कहले कि तारा स्वयंवर में जमराज इंद्र वरुण अग्नि देवता आ रहे बड़े। जब ही माला डली है कि देवता के गला में माला डली। कहली कि ना ना जहिया सरुरा बारे में हंस कही के चल गई रे ओई दिने से हम अपना दिल में ही प्रतिज्ञा कलहनी तो हमरा स्वयंवर में विष्णु भगवान आई तक हो लेकिन माला रउरे गला में पड़ी। ई बतिया आके राजा नल चारू देवता लो से बता दहले। चारू देवता लो सोचल कि तब तो हमनी के स्वयंवर में गईले बेकार हुई। तो काहे ना राजा नौले स्वरूप बना के आ जौना जगह पर स्वयंवर में राजा नल बैठे ले ठीक उनका बगलवा में चल के हमनियों के बैठ जाएंगे। ए भैया माया से चारू देवता लो राजा नल स्वरूप बना लिहल। आ जौना जगह पर राजा नल बैठे रहले ठीक ओकरा बगले में जाके ई चारू देवता लो बैठ गई। दमयंती जब जयमाल लेके सखी लोग के संगे निकल मन में विचार करे लगली कि भाई रोजे ऐसन 5 जना अवरी बैठल बड़े के करा गले में डाली हार हो सोचे दमयंती अपना मना सोचे अपना मना लो रे भरल नैनवा सोचे अपना दिलवा में करेली विचार हो सोचत दमयंती अपना मना दिलवा में करेली विचार हो सोचत दमयंती अपना दमयंती लेक के माला सभा में घूम रहा बड़ी। मन में विचार करी कि 4 जना जौन बैठल बड़े ई देवता लो जकरा के पलक नहीं गिरत जकरा देह से पसेना नहीं छूटत उहे देवता लोग आ जकर बार बार पलक गिरता उठता देह से पसेना छूटता उहे राजा हुए। ए भैया सोचनी कि ये देवता लोग के शरण में गईले हमार काम बनीना। बस वही सभा में हाथ जोड़ के दमयंती देवता लोग से प्रार्थना करिया का कहतारी बा कहले अरे हाथ जोड़ी पूजी ले शरानामा ए देवा अरे मानी मोर का
चारू देवता लोग के हाथ जोड़ के प्रार्थना कैली तो देखा तारी कि जने देवता लोग बैठल बा नया कहीं पपनी गिरता न उठता न देह से पसेना छूटता और में एक जना बारे जिकर बार बार पपनी गिरता उठता देह से पसेना छूटता बोझ गई दमयंती की जेकर पपनी नहीं खे गिरत देवता लोग आज जेकर बार बार पपनी गिरता उठता देह से पसीना छूटता उहे राजा नल हुए बस माला ले जाके आ राजा नल के गला में माला डाल दली। ए भैया जैसे दमयंती राजा नल के गला में माला डाली वही जा चारू देवता लोग अपना ओरिजिनल रूप में हो गई। इंद्र कहे कि राजा नल इस संसार में जितना जग हुई वो जग में हमारा दर्शन तारा हुई। जमराज कहले कि राजा नल तेरा हाथ के बनावल जो रसोई हुई वो मिठाइयों ने बेसी मीठ लागी। वरुण देवता कहले कि राजा नल जहाँ तारा पानी के जरूरत पड़ी तू हमरा के याद करी है प्रगट हो पानी मिल जाई। अग्नि देवता कहले कि राजा नल जहाँ तारा आगे के जरूरत पड़ी खाली हमरा के पुकरी है वही जहाँ प्रगट हो जाए तारा आगे मिल जाई। चारों देवता लोग अपन अपन वरदान दे के भैया उन्हें से लौटल बा एने से कलयुग चल जात रहे। हेलो ये ऐसा युग भ जौन के कोनो जवाबे नहीं। हाँ हाँ कहते बानी समय जौन बीता था ये कलयुग चल जाता है। अब उन्हें से चारों देवता लौट के उस चैम्बर में से चल जाते रहे। इंद्र देखले कल कलयुग कहाँ जाता रहा। कलयुग कहा कि जाता नहीं दमयंती के स्वयंवर में। दमयंती हमारे घर में मला डाली है और दमयंती के हम रानी बनाए अपना राज खेले जाए। इंद्र कहले कि जा जा। दमयंती राजा नल के गला में मला डाल दी और राजा नल दमयंती के रानी बना के अपना राज के लेके जाइए। कलयुग कहलस की हिम्मत राजा नल के कि हमरा रहते और राजा नल दमयंती के रानी अगर दर दर के ठोकर ना खिया दी अन्न पानी बिना ना तड़पा दी तो फिर हमार कलयुग नाम ना। कहले इंद्र की जा जा राजा नल धर्मात्मा हुए उनका तो कुछ ना बिगड़बा तक कलयुग कहलस की हमारे नाम कलयुग हो हमरा के चीन हल अगर दर दर के ठोकर ना खियाई तो फिर हमार कलयुग नाम ना। भैया एक महीना राजा नल ससुरारी में रह गई। एक महीना के बाद दमयंती के संगे राजा नल के जब विदाई भई संगे संगे कलयुग राजा नल के आई। अभी सोचे लागल कि कब राजा कोनो गलती करे ले कि हमार डाल लो है कि अपन हम बदला चुकाई। 5 वर्ष बीतल दमयंती के एगो बबुआ भइले जेकरा जेकर नाम रखाई इंद्रसेन। 2 वर्ष बीतल तो एगो बबुनियो हो गई जेकर नाम रखा गई इंद्रसेना। एगो बेटा भइल एगो बेटी भइल राजा नल के महल गुलजार हो गई। एगो बेटा भइल एगो बेटी भइल राजा नल के एगो बेटा भइल एगो बेटी भइल राजा नल के महल
गुलजार हो गई। एगो बेटा भइल एगो बेटी भइल राजमहल के महल गुलजार हो गई। एगो बेटा भइल एगो बेटी भइल राजा नल के महल गुलजार हो गई। एगो बेटा भइल एगो बेटी भइल राजमहल के महल गुलजार। शहनाई बजे अंगना सोहर उठे, शहनाई बजे अंगना सोहर उठे राजा नल के महल गुलजार हो गई। शहनाई शहनाई बजे अंगना सोहर उठे राजा नल के महल गुलजार हो गई। मंदिर रहे जितना मंदिर रहे सजावल गईल, साधु संता के दुआरा बुलावल गईल। जितना मंदिर रहे सजावल गईल, साधु संता के दुआरा बुलावल गईल। जितना मंदिर रहे सजावल गईल, साधु संता के दुआरा बुलावल गईल। शहनाई बजे अंगना सोहर उठे, शहनाई बजे अंगना सोहर उठे राजा नल के महल गुलजार हो गई। शहनाई बजे अंगना सोहर उठे राजा नल के महल गुलजार हो गई। नहीं क्या होता, चार्जियो खत्म हो गया लेकर।